आई एगो बड़ा सुंदर भजन से शुरुआत करते हैं। अगर कोनो गलती हो जाए, हम तो कलाकार बने और सुननी है कि बड़ा बड़ा गेस्ट लोग भी आइल बने, मुखिया जी के तो सबके हुआ आइल बा, नाम ना नहीं की जाना, बाकी राहु जो शायरी बोल काबिल तारीफ। हम चाह के एक बार ताली बजा के एक बार और सम्मान कर दी। वाह और काफी सुंदर लगल है सबके बैठ के सुने में। ताई देर तो हो गई बा, 2 घंटा हो गए और तब से हम सबके सुनत रहनी है। बाकी अब भैया कहले हैं संदीप भैया कि केहू कलाकार के सुनल भी जाला, तो भैया हम सुन के ही इतना आगे आई नहीं हो, जौन भी आ जानी हम सुन के आगे नहीं हो। हम सब कलाकार के सुनीला लाइव में, अगर सुनती ना तो हमें ना पता ना रहत कि गायत्री जी बड़ी फेसबुक पे इनकर फॉलोवर्स बहुत सुंदर बा, व्यूज बहुत सुंदर जाला, रहुआ खाटी गइला हमरा बड़ा निमन लगे। बाकी आई एगो बड़ा सुंदर गीत, हमरा ज्यादा सुर लय ताल सब के हमरा ज्ञान नहीं है, बाकी हाँ थोड़ बहुत रहुआ सबके आशीर्वाद से जौन भी गाना बजल बा ई भजन के बाद बताए। खिचड़ी हरिया ले आई है रे सब जगह, अरे पहिरी के नचा छमछा गाना सावन में आदरणीय कल्लू जी के संगे हमारे बड़ा सुंदर गाना के लोग बड़ा प्यार देला, बड़ा आशीर्वाद देला। हमरा पास भैया दुबई से कॉल आला, कतर जहां जगह बा जैसे कॉल आवेला कि हनुमा जी रहुआ 2-4 गो गाना और गइले बानी, वो विदेश में सुनल जाला, दुबई में, असम में, कहां से फोन रहुआ लोग करेले। सब रहुआ लोग के प्यार बा, रहुआ लोग के आशीर्वाद हो कि संडे के सुना हमर बुक भी अगाड़ी मम्मी संगे देखाया दीदियो चाचा बाड़ी बड़ी मशहूर होला, ओही जाके संगा बोला और बोला चाहिएगा सना। आवाज ऐसा बनैया कि म्यूजिशियन की आवाज के साथ हमारा आवाज दबे बढ़ा के रखे। वाह खिचड़ी हरिया डाले है सवारा पहिरी के नचा एक बार हमरा बुझाता कि भाई गा के गइले तो रउआ लोग के भजन में मन नहीं खिले, खाली एक गो भजन गाइबो, ओकरा बाद रउआ लोग के जौन डिमांड में तोरा लोग पाए जौन गाइले आइल बड़े लिस्ट हमरा बड़ा लंबा मिलल बा, हमरा सब फरमाइश पूरा करे के बा। तो बड़ा सुंदर चाप चले मीठा ताली बजा के बोल दी सच्चे दरबार की चूड़ी हरिया डाले आई है सबर का पहिरी के नचा Yeah.
लड़की कहत है एमे से आवाज भूखे पड़े एमे से कुछ लोग भैया ऐसा हो कि हाँ जौन वीडियो बनावत है मोबाइल में कुछ ऐसा हुई है जो लाइव कैले हुई है फेसबुक पे आ कुछ ऐसा हुई है जे अपना गर्लफ्रेंड के फोन करके वीडियो कॉल मिला के कहत है कि देखा ना ए जे अनुपमा के प्रोग्राम होता तू देख ले हम सब पूछत नहीं सब हम जेल जुगल बारे हो वीडियो कॉल करब तू अरे करे हो एही बहाने होगी बाबा दर्शन हो एही बहाने हो ओकर आवाज आवता ओकर आवाज काहे ऐसा लगत रहा साउंड इतना निमन बजता गैला पे कुछ बुझाते नहीं एजा से तनी हट जाई रहुआ सब साउंड के सामने से सबके हट जा भैया हमरा निवेदन बा हाथ जोड़ के पीछे हो जाए साउंड के सामने से हट जाए भैया चाचा दिले होई कैसे हमरा भेंट होई चाचा दिले होई कैसे हमरा भेंट होई कुछ दिन दूर रहो एक बार चाहत के तने एगो हमरा संगे मिल के एगो जयकारा लगा दी बोली सच्चे दरबार की अब राउर जोन भी डिमांड बा हम बता देते नहीं